निन्द्रामि अहमश्विनोऽहम् सोममानसं बिभर्म्यहम् त्वष्टारभूतभूषणं भगम् अहं ददामि द्रविणम् अभीष्मते सूत्राभ्य यजमानाय सुमतेऽहं राष्ट्रे सन्दमनिवसूनाम् चिकितुषी प्रथमा यजियानामता मां देव वदधु पुरुत्वा भूरिस्तां भूरिया वेशयन्ति मया सो अन्नमत्ति जो विपश्यति यः प्राणितीयै शृणोति युक्तम् अमन्त्रवो मान्तयुपक्षियन्ति श्रुति श्रुत श्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुतमानुषेभिः यं कामये तमोग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधामहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मदविषे शरवेहन्तवायुः जनाय समदं कृणोम्य संयुक्ता पूर्णेन्दुसदृशानना ततसी पुष्पवर्णाभा सुप्रतिष्ठां सुलोचना नवयौवनसम्पन्ना सर्वाभरणभूषिता सुचारुदशनां तद्वत् दीनोन्नतपयोधरा त्रिभङ्गस्थानसमस्थाना महिषासुरमर्दिनी
दशबाहु समन्विता त्रिशूलं दक्षिणदेयं खड्गं चक्रं प्रमादः विघ्नबाणं तथा शक्तिं दक्षिणेषु विचिन्तये एकतं पूर्णचापं च नाशमविमोक्षमेव च तत्सन्निवेशये अधस्तानमहिषं तद्वत् विशिरस्तं प्रदर्शये रक्तरक्तीपिताम्बं च रक्तविष्णुनिपेषणं वेष्टितं नागपाशेन भ्रूकुटिभीषणाननम् सूर्यमानं च तद्रूपममरै सन्निवेशये प्रसन्नवदनां देवीं सर्वकामफलप्रदाम् चन्द्रा प्रचण्डा चण्डोग्रा चण्डनायिका चण्डा चण्डवती चैव चण्डरूपात् चण्डिका आविशक्तिभिरष्टाभि सततं परिवेशिता चिन्तये जगतां धात्रीं धर्मकामार्थमोक्षदा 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 काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमो